सोरठ मेला पहला धन गुरु नानक दे साहिब जो सकल आपकी सेवा कयो मेर सदाई। अष्टपदिया दुविधा न पड़ो हर बिन और न पूजन मणि मसान न जाए। दुविधा न पड़ो हर बिन होर न पूजो मणि मसान न जाए। तृष्णा राज न पर घर जावा तृष्णा नाम बुझाए। घर भीतर घर गुरु दिखाया सहज रते मन बाई। तू आपे दाना आपे बिना तू देवो मत साई। मन बैराग रतो बैरागी शब्द मन बेदिया मेरी माई। सतनाम श्री हरि सतनाम श्री हरि। गुरु नानक साहब जी वचन साहब आए पहली पातशाही धन गुरु नानक देव साहब जी। दुविधा न पड़ो हर बिन होर न पूजन मने मसान न जाई। जान बूझ के तू दुविधा में पड़ी तो पियो, जान बूझ के तू पेने पाण के तकलीफ न विधी छा तो करी मणियो मसान पदो पूजी हर के का पुछाणा पदो करी। गुरु महाराज चवंदा ने सब छा थी तू लगे ता तो के तकलीफ वधंदी। गुरु महाराज चवंदा तू दुविधा में पाण पेजी तो पयो को परमात्मा के डो तो दींदो। जय परमात्मा तो के पैदाइश दुनिया, जय परमात्मा तो के भोजन ॾिनो, जय परमात्मा तो के छत्र ॾिया, जय परमात्मा शाम ॾिया, जय परमात्मा जी दया सां तुझे रोजगार मिले तो उनके छॾे करे तू पुछाणन में फाथल पियो ऐं मणे वसाण को तो पुॼी। गुरु महाराज चवंदा पंहिंजी पाण खे सुञाणण जी कोशिश कर, विचार कर कि तोखे परमात्मा छो मोकिलियो आहे। इन लाइ न मोकिलियो आहे कि तूं मणे मसाण जी पूजाऊं कर वेही करे दुविधा में पवो नहीं कर। गुरु महाराज तृष्णा राज न पर कर जावा तृष्णा ना बुझाई। एतरी तृष्णा मन में छो पैदा कई आहे, एतिरो लालच जी घंटी पंहिंजे गले में छो ॿधी छॾी आहे जो तोखे लालच जे लाइ कुझु नज़र नथो अचे पियो। हर जगह ते लालच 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 लॻाए वेठो आहे। घर भीतर घर गुरु दिखाए सहज रते मन भाई। गुरु महाराज चवंदा गुरु ॻोल्हण वास्ते मणी मसाण में वञण जी आवश्यकता कान्हे। तुंहिंजो हर समस्या जो समाधान गुरु नानक जी दर ते ही थींदो। छाजे करे सभिनि खां वॾो परमात्मा पर सचो सरदार आहे दुनिया में मालिक कोई आहे, वो गुरु नानक साहिब आहे। इन करे तूं दुविधा में पइजी करे पंहिंजे पाण खे तकलीफ़ में न विझ। तूं आपे दाना आपे बिना, तू ही दानो ॾियण वारो आहीं, आपे बिना तू ही दातार असांखे हलण वारो। देवो मत साईं तू ही असांखे मत ॾियण वारो आहीं। गुरु के सच्ची अरदास न कर, कंहिंजे बि चवण सां केॾे बि भिटकण जी आवश्यकता कान्हे। पुछाणण में पंहिंजे जीवन खे बर्बाद न कर। जेको परमात्मा तोखे ॾिनो आहे अगरि तोखे कोई घटि आहे त परमात्मा खे अरदास कर। गुरु नानक जे दर तां ही तुंहिंजी पूरी पवंदी। इन करे गुरु ही तुंहिंजो सभु कुझु आहे, उहो ही तुंहिंजो बल आहे, उहो ही तुंहिंजो बुद्धि आहे। बोल गुरु नानक देव की जय, सच दरबार साहिब की जय।